ਦਰਦੇ ਅੱਗੇ ਆਈਐਮਡੀ ਵੀ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਫੇਲ ਹੁੰਦਾ ਹੋਇਆ ਜਾਪ ਰਿਹਾ ਕਿਉਂਕਿ 21 ਜੂਨ ਤੋਂ ਲਗਾਤਾਰ ਆਈਐਮਡੀ ਵੱਲੋਂ ਇਹ ਅੰਦਾਜ਼ਾ ਲਗਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਸੀ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੇ 2 ਤੋਂ 4 ਦਿਨ ਜਾਂ ਜੂਨ ਦੇ ਅਖੀਰਲੇ ਹਫਤੇ ਦੇ ਵਿੱਚ ਮੌਨਸੂਨ ਜਿਹੜਾ ਉਹ ਦਸਤਕ ਦੇਵੇਗਾ ਹਾਲਾਂਕਿ ਮੌਨਸੂਨ ਨੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਕਾਫੀ ਜਗਾਵਾਂ ਦੇ ਮਾਝੇ ਦੋਆਬੇ ਦੇ ਵਿੱਚ ਦਸਤਕ ਜ਼ਰੂਰ ਦਿੱਤੀ ਬਾਰਿਸ਼ ਪੈ ਰਹੀ ਹੈ ਉੱਥੇ ਲੇਕਿਨ ਟ੍ਰਾਈ ਸਿਟੀ ਅਤੇ ਮਾਲਵੇ ਦੇ ਕਈ ਖੇਤਰ ਅਜੇ ਵੀ ਬਾਰਿਸ਼ ਨੂੰ ਡੀਕਦੇ ਹੋਏ ਜਿਹੜੇ ਉਹ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੇ ਨੇ ਹਾਲਾਂਕਿ ਕਿਸ ਦਿਨ ਵਾਕੇ ਹੀ ਬਾਰਿਸ਼ ਹੈ ਜਿਹੜੀ ਟ੍ਰਾਈ ਸਿਟੀ ਅਤੇ ਮਾਲਵੇ ਦੇ ਖੇਤਰਾਂ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮਿਲਦੀ ਹੈ ਤੇ ਕਦੋਂ ਗਰਮੀ ਤੋਂ ਰਾਹਤ ਮਿਲਦੀ ਹੈ ਇਸ ਬਾਰੇ ਜ਼ਰੂਰ ਜਾਣਾਂਗੇ ਆਈਐਮਡੀ ਡਾਇਰੈਕਟਰ ਏਕੇ ਸਿੰਘ ਸਾਡੇ ਨਾਲ ਮੌਜੂਦ ਨੇ ਸਰ ਅਸੀਂ ਆਪਾਂ ਕਈ ਲੰਬੇ ਸਮੇਂ ਤੋਂ ਮਤਲਬ ਹਫਤਾ ਹੀ ਹੋ ਗਿਆ 10 ਦਿਨ ਹੋ ਗਏ ਅਸੀਂ ਲਗਾਤਾਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਇੰਟਰਵਿਊਜ਼ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਤੇ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹੀ ਜ਼ਿਕਰ ਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੇ 1-2 ਦਿਨਾਂ ਚ ਬਾਰਿਸ਼ ਹੋ ਜਾਏਗੀ ਆਉਣ ਵਾਲੇ 1-2 ਦਿਨਾਂ ਚ ਮੌਨਸੂਨ ਆ ਜਾਵੇਗਾ ਆਖਿਰਕਾਰ ਕਦੋਂ ਮੌਨਸੂਨ ਆਵੇਗਾ ਕਿਉਂਕਿ ਤ੍ਰਾਈ ਸਿਟੀ ਦੇ ਲੋਕ ਅਤੇ ਮਾਲਵਾ ਖੇਤਰ ਦੇ ਲੋਕ ਅਜੇ ਵੀ ਬਾਰਿਸ਼ ਨੂੰ ਉਡੀਕਦੇ ਹੋਏ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੇ ਨੇ ਗਰਮੀ ਤੋਂ ਰਾਹਤ ਨਹੀਂ ਮਿਲ ਰਹੀ ਧੁੱਪ ਛਾਂ ਤਾਂ ਜ਼ਰੂਰ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਲੇਕਿਨ ਬਾਰਿਸ਼ ਨਹੀਂ ਹੋ ਰਹੀ देखिए जहां तक आप मानसून की बात करिए हम लोगों ने जून के शुरू में ही बोल दिया था कि मानसून जो है एक्सपेक्टेड है हरियाणा पंजाब और चंडीगढ़ में कि जून के लास्ट में आपको आएगा और जैसा हमने बोला था मानसून की एंट्री जून के लास्ट में आपको हो गई यहाँ पर 27 जून को आपको पठानकोट में मानसून ने दस्त, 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 दस्तक दे दिया उसके बाद धीरे धीरे छोटे छोटे फेज में इसने दस्तक देना शुरू कर दिया जैसे कल के डेट में इस पंजाब के तरन तारण में और जालंधर में इसने एंट्री कर ली आज के डेट में इसने पटियाला में जालंधर में एंट्री कर ली और आज ही के डेट में इसमें चंडीगढ़ में भी इसकी फुल फेज एंट्री हो गई पटियाला भी हजे, बारिश नहीं हुई है कि पर उस सामना। एक, एक रीजन में ऑलरेडी बारिश हो चुकी है आपको राजपुरा में ऑलरेडी बार, बारिश हो चुकी है और इस मानसून बारिश अब जो है फुल फेज आपको एक्सपेक्टेड है और जो रिमेनिंग पार्ट आपको बचे हुए जो आप मालवा रीजन आप बोल रहे हैं या फिर आपको वेस्ट के कुछ आपको पार्ट आपको बचे हुए ये उम्मीद है कि दो से तीन दिनों में इसकी एंट्री आपको पूरे रीजन में आपको हो जाएगी दो तो तीन दिन दो तो तीन दिन करके दर्शक भी बहुत ज्यादा आ चुके हैं इस वक्त तो, तो रोजाना निकल जाती है बोला था लास्ट वीक ऑफ जून लास्ट वीक ऑफ जून हमने बोला था सताइस जून सताइस जून को एंट्री हो गई तो जब मेटी की बात आप करते हैं कि प्लस माइनस दो तीन दिन तो चलते ही है क्योंकि एटमोस्फेयर है एटमोस्फेयर अपने अनुसार ही चलेगा तो दो तीन दिन तो एक्सपेक्ट करके हम चलते हैं कि दो तीन दिन का डिले या फिर दो तीन दिन प्रायर ये तो हो ही सकता है हम जो बोले थे कि टाइम ले जो सताइस को हमने बोला बिल्कुल लास्ट वीक में एंट्री हुई है एंट्री हो चुकी है और बस मतलब कुछ रीजन बाकी है उसको दो तीन दिनों में एंट्री हो जाएगी ਵਾਕਈ ਹੁਣ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅਖੀਰਲੇ 2-3 ਦਿਨ ਮੰਨ ਲਿੱਤਾ ਜਾਵੇ ਬਿਲਕੁਲ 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 ਨਹੀਂ 2-3 ਦਿਨਾਂ ਵਿੱਚ ਕੰਡੀਸ਼ਨਸ ਬਿਲਕੁਲ ਫੇਵਰੇਬਲ ਆਪ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋਗੇ ਕੀ ਜਾਣਦਾ ਕਿ ਮੈਟਰੋਲੋਜੀਕਲ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਹੈ ਜਿਹੜਾ ਉਹ 7 ਦਿਨ ਦੀ ਪ੍ਰੈਡਿਕਟ ਕਰ ਦਿੰਦਾ ਕਿ 7 ਦਿਨਾਂ ਦੇ ਦਰਮਿਆਨ ਬਾਰਿਸ਼ ਇੱਥੇ-ਥੇ ਹੋ ਜਾਵੇਗੀ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ ਇੱਕ ਤੋਂ ਦੋ ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਇੰਟਰਵਿਊ ਕੀਤੀ ਸੀ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ ਸੀ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੇ ਇੱਕ ਤੋਂ ਦੋ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਮੌਨਸੂਨ ਦਸਤਕ ਦੇ ਸਕਦਾ ਹੈ ਲੇਕਿਨ ਅੱਜ ਫਿਰ ਤੋਂ ਉੱਪਰ ਨਿਕਲੇ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਮੈਂ ਅੱਜ ਆਲਰੇਡੀ ਬਾਰਿਸ਼ ਹੋ ਗਿਆ ਆ ਸੋਰੀ ਕੱਲ इवन हेवी और वेवी रे क्योंकि आज का दिन अभी खत्म नहीं हुआ है आज का दिन जो है हमारा मेटेरोलॉजी का जो डे है आज साढ़े आठ बजे से लेकर शुरू होता है और कल साढ़े आठ बजे दिन तक खत्म हुआ है तो अभी दिन अभी खत्म नहीं हुआ है आप वेट करिए बारिश जरूर होगी हो जाएगी बारिश तो बिल्कुल बारिश होगी हाँ, हाँ हाँ बिल्कुल बारिश तो होगी समझा सकते हैं की कहाँ कहाँ मौसम अभी पहुंच चुका है तो कब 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 कहाँ जाएगा इस पर आप देख सकते हैं ये पंजाब और ये ये इसका रीजन है इसमें चंडीगढ़ थोड़ा सा गलत दर्शाया हुआ है चंडीगढ़ करीब करीब इधर है तो मानसून की जो इंट्री हुई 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 है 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 वो इस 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 तरीका इस तरीका इस तरीका से होते हुए, इस तरीका से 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 रीज़न रीज़न कर लिया करके ये, ये, ये सिरसा हो गया और कैसल गया, ये कुछ आपको बचे मानसून ने सर दस्तक दिखा क्या चंडीगढ़ लागू मानसून कोई डिस्टर्बेंस कारण कई बार हो जाता बर्खा भी हो जाती है लेकिन चंडीगढ़ चीज दिखी नहीं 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 देखिये मानसून जो है ना एक वेल डिफाइंड सिस्टम है आपको एक जगह बारिश हो जाए हम उसको मानसून डिक्लेयर नहीं करेंगे एक्चुअली ये सिक्कवेंसिली चलता है जैसे मानसून की जो एंट्री होगी तो जैसे मैंने लाइन खींचा ना आपको इस तरीका से तो इस रीजन में इस तरीका से पूरा रीजन में इस तरीका से बारिश होता चलेगा तब जाकर मानसून को हम डिक्लेयर करते हैं मतलब कि इस तरीके से एक लाइन खींचा जाए उस लाइन पर पूरा बारिश होता चलेगा तब हम मानसून की एंट्री डिक्लेयर करते हैं ये वेल डिफाइंड लाइन होते हैं कभी कभी आपको लाइन इस तरीका से आपको हो जाते हैं तब वो सब मानसून के लाइन खींचे जाते हैं पूरा हमको मॉनिटर करना पड़ेगा रहेगा यहाँ पर मॉनसून डिक्लेयर करने के लिए आपको जरूरी है कि यहाँ बारिश हो मॉनसून डिक्लेयर कर दें आपको पूरे ऐसे सिस्टम बनना चाहिए यहाँ से आपको सिस्टम बनके इस तरीका से मॉनसून आगे बढ़ता है तो ये पूरे जब सिस्टम फेवरेबल होते हैं जब इसे बनता तभी हम मॉनसून डिक्लेयर करते हैं मतलब हम अखीरला कदों अं मान ली मान लीए कि पूरे पंजाब के पूरे चंडीगढ़ दोबारा ये रीजन तो आपको ऐसे कवर हो ही चुका है इस तरीके से हम ये रीजन मानकर चले तो ये ऐसे कवर हो चुका है ये आपको कुछ रीजन बाकी है ये वाला रीजन जो है आपको बाकी है और हम ये जो रीजन जो है हम ये मानकर चल रहे हैं अगले से दो से तीन दिनों के भीतर यहाँ पर भी हो जाएगी ਬਾਬਾ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਇੱਕ ਸਿੰਘ ਸਾਡੇ ਨਾਲ ਮੌਜੂਦ ਹਨ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੇ 1 ਤੋਂ 2 ਦਿਨਾਂ ਦੇ ਦਰਮਿਆਨ ਜਿਹੜੀ ਬਾਰਿਸ਼ ਆ ਉਹ ਪੈ ਜਾਵੇਗੀ ਲੇਕਿਨ ਹਾਲਾਂਕਿ ਕੁਦਰਤ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਆਈਐਮਡੀ ਵੀ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਜਿਹੜੀ ਉਹ ਫੀਲ ਹੁੰਦੀ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਪਿਛਲੇ ਲੰਮੇ ਸਮੇਂ ਤੋਂ ਆਈਐਮਡੀ ਵੱਲੋਂ ਇਹ ਪ੍ਰੈਡिक्ट ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਸੀ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੇ ਕੁਝ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ بارش ਹੈ ਤੇ ਪੂਰੇ ਪੰਜਾਬ ਖੇਤਰ ਹੈ ਜਿਹੜਾ ਉਸ ਨੂੰ ਮੌਨਸੂਨ ਕਵਰ ਕਰ ਲਵੇਗਾ ਲੇਕਿਨ ਹਜੇ ਤੱਕ ਪੂਰਨ ਤੌਰ ਦੇ ਉਤੇ ਮੌਨਸੂਨ ਵੱਲੋਂ ਪੂਰਾ ਪੰਜਾਬ ਖੇਤਰ ਜੇ ਕਵਰ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈਗਾ ਹਲੇ ਕੁਝ ਇਲਾਕਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ بارشਾਂ ਜ਼ਰੂਰ ਹੋ ਰਹੀਆਂ ਨੇ ਲੇਕਿਨ ਟਰਾਈ ਸਿਟੀ ਦੇ ਲੋਕ ਅਤੇ ਮਾਲਵਾ ਦੇ ਪੂਰਬੀ ਖੇਤਰ ਦੇ ਲੋਕ ਨੇ ਜਿਹੜੇ ਅਜੇ ਵੀ بارش ਦੀ ਜੜੀ ਉਡੀਕ ਆ ਉਹ ਕਰਦੇ ਹੋਏ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੇ ਨੇ ਫਿਲਹਾਲ ਉਡੀਕੇ ਸੇ ਗੱਲ ਦੀ ਹੈ ਕਿ ਕਦੋਂ بارش ਹੋਵੇਗੀ ਅਤੇ ਕਦੋਂ ਕਾਨੂੰ ਗਰਮੀ ਤੋਂ ਨਿਯਾਤ ਮਿਲੇਗੀ ਵੀਡੀਓ ਜਰਨਲਿਸਟ ਪ੍ਰਦੀਪ ਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਸਮਿਤਪ੍ਰੀਤ ਸਿੰਘ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਡੇਲੀ ਪੋਸਟ ਪੰਜਾਬ ਰਹਿਣਾ ਹਿਮਾਚਲ